मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज विधानसभा परिसर म राष्ट्रीय रजक महासभा के पदाधिकारी मन ले करिन हवे मुलाकात। समाज के पदाधिकारी मन ह मुख्यमंत्री के करिन हवे अभिनंदन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज छत्तीसगढ़ विधानसभा परिसर स्थित समिति कक्ष में राष्ट्रीय रजक महासंघ के छत्तीसगढ़ इकाई के प्रदेश भर से आए सदस्य अउ पदाधिकारी मन सौजन्य मुलाकात करिन। ये मौका म श्री साय के रजक महासंघ के पदाधिकारी मन पुष्प गुच्छ अउ शॉल भेंट करके अभिनंदन घलो करिन अउ समाज के अलग-अलग मुद्दा ऊपर चर्चा करके अपन मांग भी रखिन। ये मौका म मुख्यमंत्री कहिन कि समाज के सशक्तिकरण बर, मजबूत राष्ट्र के निर्माण बर सभी वर्ग के विकास करना जरूरी हे। उनकर सरकार यही बात ला ध्यान में रख के काम करत हे। इस कार्यक्रम में छत्तीसगढ़ विधानसभा के पूर्व अध्यक्ष धरमलाल कौशिक, राष्ट्रीय रजक महासंघ के प्रदेश अध्यक्ष विश्राम निर्मलकर, सुरेश निर्मलकर अउ दूसर पदाधिकारी मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।